रायगढ़ जिला के कोड़ातरई एनएच रोड में भारतीय जनता पार्टी के किसान विरोधी आंदोलन के हुंकार के खातिर म 4 मार्च दिन शुक्रवार 11 बजे ले धरना स्थल ठौर में पुलिस छावनी के रूप में तब्दील होवत रहिस, जहां भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता गण मन के द्वारा म किसान विरोधी आंदोलन के हुंकार ला गति देवत रहिन, जहां कोड़ातरई एनएच रोड में किसान के समस्या, सोसाइटी में राखड़ खातू यूरिया के कित्तल, जमाखोरी, किसान के ऊपर म होवत समस्या ला लेकर के भारतीय जनता पार्टी प्रदेश छत्तीसगढ़ के मार्गदर्शन में प्रदेश मंत्री श्री ओपी चौधरी, रायगढ़ जिला अध्यक्ष उमेश अग्रवाल, चक्का जाम धरना प्रभारी बिलेश गुप्ता, जगन्नाथ पाणीग्रही, सत्यानंद सिंह राठिया सहित ब्लॉक और जिला मुख्यालय के हजारों कार्यकर्ता के हुजूम हर भूपेश सरकार के बूता काम, कार्य योजना, किसान के परेशानी के खातिर म चक्का जाम करके किसान के परेशानी ल देख के अपन प्रदर्शन कर भूपेश बघेल मुर्दाबाद और भारतीय जनता पार्टी किसान आंदोलन जिंदाबाद के नारा ल घलव लगा करके धरना स्थल में हल्ला ल बोलिन हे, जहां रायगढ़ प्रशासन के सरकारी अमला, पुलिस या प्रशासन टीम हर भारतीय जनता पार्टी के उपद्रवी आंदोलनकारी कार्यकर्ता मन ला जेल भरो आंदोलन के तहत में पुलिस के दयनीयता हर जुलुम करत वाहन में भरिस हे, जहां आंदोलनकारी मन आंदोलन के हुंकार मारत भूपेश बघेल हाय हाय, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिंदाबाद के नारा ला लगा करके सरकार के खिलाफ म हल्ला बोलिन हे, जहां पुलिस प्रशासन हर अपन रौद्र रूप में आंदोलनकारी नेता मन ला जेल भरो आंदोलन के तहत म लगभग 700 कार्यकर्ता मन ला अपन गिरफ्तारी दीन हे, जहां 5 ही औपचारिकता जेल में जम्मो आंदोलनकारी बीजेपी कार्यकर्ता नेता मन ला मुचुलका जमानत में अर्जी से बरी घलो करिन हे। पूरा छत्तीसगढ़ के कन्हू सोसाइटी में कन्हू प्रकार के रासायनिक खाद या कोई भी खाद हमर किसान भाई मन ला नहीं मिलत हे। हाँ, हाँ। चाहे यूरिया हो, डीएपी हो, सुपर फास्फेट हो, कच्चू नहीं मिलत हे। हाँ, हाँ। मैं खुद गांव में खेती करत हूँ, महू खोजत रही urea, DAP, single super phosphate, कोई हे नहीं मिलत हे। हाँ। तो ऐसे स्थिति हमर रायगढ़ जिला के, छत्तीसगढ़ के कांग्रेस के माफियागिरी में, कालाबाजारी में स्थिति निर्मित हो हे। हाँ। एक तरफ सोसाइटी में तो खाद नहीं हे मन करा, हाँ। और दूसर तरफ व्यापारी मन करा कालाबाजारी करे बर एमन खाद देत हे। हाँ, हाँ। और 250 रुपया की यूरिया 700-800 में बिसाए बर किसान आज मजबूर हे। किसान मन की समस्या के कारण भारतीय जनता पार्टी के जिला संगठन ह हमर सब वरिष्ठ जन मन के उपस्थिति में चक्का जाम के आयोजन करे रहिस हे। और पुलिस वाला मन जबरदस्ती गिरफ्तार करके हमन ला लेके आइन हे यहाँ। हाँ, हाँ। 700 आदमी मन के से अधिक आदमी मन के गिरफ्तारी होए हे यहाँ। हाँ, हाँ। और किसान मन के, युवा मन के, सबके हक के लड़ाई ला हमर भारतीय जनता पार्टी एक ठा मजबूत विपक्ष के रूप में हमेशा लड़त रही। ठीक। जानबूझ के प्रायोजित रूप से खाद, रासायनिक खाद की कमी कर रही है सोसाइटियों में। और ये सीधा सीधा भूपेश बघेल को जो उत्तर प्रदेश चुनाव में फंड उपलब्ध कराने के लिए राहुल गांधी से निर्देश मिला था, उस फंड की व्यवस्था के लिए ये यूरिया की कालाबाजारी भूपेश बघेल ने किया है। और भूपेश बघेल ने सारे कांग्रेसी व्यापारियों के साथ मिल करके कांग्रेसी व्यापारियों के गोदाम में यूरिया भेज दिया, जहां 265 रुपए का यूरिया 800 रुपया में बिक रहा है। और उस बीच के में जो जितना अंतर राशि है, उसमें भूपेश बघेल का हिस्सा है, जो उत्तर प्रदेश के चुनाव में जा रहा है। उत्तर प्रदेश में चुनाव हो रहा है, भूपेश बघेल उसके प्रभारी है। राहुल गांधी को फंड उपलब्ध कराने के लिए छत्तीसगढ़ के किसानों के साथ ये जो अन्याय किया है, इसके विरोध में भारतीय जनता पार्टी पूरे प्रदेश में आंदोलन कर रही है। उसी कड़ी में हम आज रायगढ़ में 700 से भी ज्यादा कार्यकर्ता इकट्ठा होकर के चक्का जाम किए थे, जिसमें हमको पुलिस बर्बरतापूर्वक घसीट कर गिरफ्तार की है। और पुलिस ने इस प्रकार का जो बर्बरता किया है भूपेश बघेल के निर्देश में, ये अमानवीय व्यवहार है। ठीक। हमेशा असुविधा करिस हे जब ले सरकार में आइस हे ना। तो अभी और का यूरिया नहीं दिलात हे, बीज के अनुपलब्धता है, और यूरिया और बीज कोई किसान ला नहीं मिले तो समझ नहीं सकत है कि ओकर किसानी कैसे होई। तो ये एक ठे षड्यंत्र पूर्वक ये स्थिति लानत हे कि किसान ला किसी भी तरीका से यूरिया नहीं मिले, बीज नहीं मिले, ताकि ओकर उपज नहीं होए। उपज नहीं होए ले ओहर किसान के आर्थिक स्थिति ऊपर डाउन हो जाही और ओला खरीदे के स्थिति नहीं बन पाही। एकरे बर यूरिया और बीज के ओहर कमी करत हे। ओकर विरोध में आज भारतीय जनता पार्टी जिला रायगढ़ के तत्वाधान में ओपी चौधरी जी के नेतृत्व में, जिला अध्यक्ष के नेतृत्व में पूरा भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ता यहाँ उपस्थित होके हम चक्का जाम करे रहेन, आज गिरफ्तारी देके आए। ठीक। बघेल के दमनकारी सरकार और दमनकारी नीति के कारण में यूरिया खाद के जो कमी होथे किसान भाई मन ला, हाँ, पूरे प्रदेश में, हमर जिला में, हमर गांव में, हमर सोसाइटी में, हाँ, हाँ। वो चीज के आज हमन विरोध करत रहेन। हमर भारतीय जनता पार्टी मन पूरा किसान भाई मन के संग में हे। और आप मन देखे हा कि पुलिस वाला मन कैसे बलपूर्वक हमर कार्यकर्ता मन ला, किसान भाई मन ला, ओपी चौधरी जी हमर नेता और उमेश अग्रवाल हमर नेता ला उठा उठा के जेल में भरिन। हाँ, हाँ। ये ओकर दमनकारी नीति हर ज्यादा दिन नहीं चले और सारा किसान भाई मन वो चीज ला समझत हे। हाँ, हाँ। ओला ये चीज के पछतावा भी नहीं हे कि मैं गलत करत हूँ और ये चीज के खामियाजा ओला आही चुनाव में भरे बर पड़ही। ठीक।